दाई वो, दाई वो, आ ना, कहाँ हस वो? तोर का खंगे हे रे भड़वा, नहीं तो छेरी पठरू कस नरियावत हस। देख, देख, तेकरे सेती तोर बात नहीं मानों, डोकरी नहीं तो। रोगहा टूरा, नानबुट दिखावत अउ आँखी दिखात हस। पड़ही राहपट में तो जब ले आँखी बरही। ओ दे, ओ दे, तिही भेजे रहे चंदा मंगइया मन तिना। जा देख के आबे घरो घर कतना रुपया लेवत हे कहिके। अरे, अरे, त उही ला चुपचाप आके नहीं बताते रे टूरा। छेरी पठरू कस नरियात हस। त कतेक कतेक रुपया लेवत रे गाँव वाले मन ह दुर्गा चंदा? ओ दे ओती खाल्हे पारा के कचरा डोकरी हे ना वो, एकदम से 1000 रुपया चंदा के नाम सुनिस हावय, त डोकरी बया गे रिहिस हावय, नइ जाय जा बोल दिस हावय, मोर निपोर नइ दंव, नंदा नइ दंव कहि दिस। अउ ओ दे नरवा पारा के बुधारू बाबा घलो भड़क गे रिहिस हावय चंदा मंगइया मन तिना। अउ तहाँ बुधारू बाबा ह चंदा मंगइया मन ला भगा दिस हावय, जावा बे मैं छोड़ दूं दुर्गा चौरा म पइसा ला कहि दिस। ए दे, इही ला बताए बर आए हंव, त मोर ऊपर चिल्लात हस डोकरी कहीं के। ओ रोगहा चंदा मंगइया मन ह तो खुदे गारी खाए वाला काम करत हावय। अइसनेहा कोन एकदम से चंदा मांगथे भाई, 1000 रुपया? ए दे हमर कोती गांव देहात में 150-200 रुपया रोजी कमाथे, लटपट में घर ह चलत हावय, त कहाँ ले दिही 1000 रुपया भड़वा कहीं मन ह, समझना चाहिए। दाई, दाई, त जा ना वो 100 रुपया चंदा दे, तेला मांग के ला लेबे। चल, चल रे टूरा, ओसनेहा नइ करे। ए दे गांव घर में दुर्गा माता बिठाथे, त दे ला लागथे चंदा, लेकिन अपन हिसाब से दे लागथे, श्रद्धा भक्ति हिसाब से। अरे आ गो समारू भैया, दुर्गा चंदा मांगत हव का जी? मूर्ति के पइसा ले लह ना यार मोर से, कतेक में लात हव ते। कइसे गो समारू भैया, बने कहात हव नहीं? बने तो बोलत हस सरपंच साहब, लेकिन ए दरी मत देते मूर्ति के पइसा ला कहात हव। अरे वाह, ए तो बने के बात हे त जी, मोर तो पइसा बाचही। भैया, ए साल मूर्ति ला चंदा बरार के ला लेबो, तेंहा नवरात्रि में जगराता करा देबे दुकालू यादव के। चला भागव बे सारा हो, अभी दुर्गा माता बइठे नइ हे अउ तोहर मुड़ में देवता चढ़ गे हे। अउ कतना खर्चा आही दुकालू यादव के जगराता कराए बर, तुमन ला पता हे बे? मेंह न रे मूर्ति के पइसा दे सकथंव, जगराता कराए बर मोर कना पइसा नइ हे। अउ कहूं तुमन ला जगराता करानाच हावय, त करा देथंव, मोर का जाही। ए दे नहर के काम बर पइसा आ हावय, ओला रोक देथंव नहर के काम ला, अउ जगराता करा देथंव भई दुकालू यादव के। फेर मत बोलहा, सरपंच ह नहर के काम ला कराए नइ हे, पइसा ल खा दे कहिके। नहीं, नहीं, वोसनेहा नइ बने भई। गांव वाला मन हमन ला मार डरही। नहर बर पइसा निकले रिहिस, तेकर जगराता करा देव बोल के। हाँ, त तुमन ह अतेक के शौक मत पालव भई। 1 से 1.5 लाख नइ बाचय जगराता कराए में। ओकर ले बने रामलीला करव भई, जावा। पूरा 9 दिन रामलीला करहू, कतेक बने लागही बे। हव, बने कहात हस सरपंच कका, ए दे 9 दिन ले रामलीला कराबो, बढ़िया 9 दिन ले गांव घर ह रौनक बने रही। कइसे कका, ओ सारा सरपंच तिना पइसा नइ होही का जगराता कराए बर? ए दे रामलीला कर लव कहात हे। अरे ओ सारा तिना पइसा कमी हे किथच, तरिया नरवा के पइसा मन ला दबा के बइठे सारा ह। वो खुदे नइ कराना चाहत हे जगराता ला, अपन बोबस में भरही सारा ह, तभे तो कहात रामलीला कर लव कहिके। चला बे, ओ सारा सरपंच के चक्कर में नइ पड़ना हवय हमन ला। मान के चल सरपंच ह जगराता करा भी दिही, त ओ सारा ह पूरा नहर के पइसा खा दिही रे, जगराता कराहूं बोल के। ओकर ले बने रामलीला ही करथन, चलव। रामलीला, रामलीला किथच, ओकर कुछु सामान नइ हे, अइसने करबे? अबे सारा टूरा, ओ पलटन डोकरा कना हाबय पूरा राम मंडली के सामान ह। चलव त जाबो ओ पलटन डोकरा तिना, ओला बताबो कि हमन रामलीला करबो गा कहिके, त ओ सिखा घलो दिही अउ पूरा सामान मन ला घलो दिही। राम सिया राम सिया राम जय जय राम। अबे, अबे, यहाँ का दोरदिर के दोरदिर घुसत हबे, बरदी कस? देखव रे भई, तुमन कहूँ चंदा मांगे बर आए हव, त मोर तिना पइसा कौड़ी नइ हे भई, मैं नइ दे सकंव अभी। काम धाम चलत नइ हे, कहाँ के पइसा दूहूँ मैं ह? उधारी म लिख दहा। नहीं, नहीं, नइ बनय, गाँव घर के सियान होथस भई, दे ला तो पड़ही चंदा तोला। चल निकाल 1000 रुपया। माँ कसम रे बेटा हो, मोर तिना बीड़ी पिए बर घलोक 5 रुपया घलोक नइ हे। तुमन एकदम से 1000 रुपया मांग के मोर करेजा चानी चानी कर देव। ले ना त गा सियान, मत देबे चंदा ला, लेकिन तोर राम मंडली के सामान मन ला देबे भई, हमन रामलीला करबो कहत हन, अउ चल कुछु सिखाबे हमन ला। एह त बने खुशी वाला बात ए रे बेटा हो। ए दे जगराता के चक्कर में पूरा रामलीला ह नंदा जी तइसे लागत रे। मैं ए नइ कहत हंव भई कि झांकी अउ जगराता ल मत कराव कहिके, कराव, लेकिन ओला पंचमी अउ हुमन के कराव, अउ बाकी दिन तो रामलीला चलाना चाही ना भई। त भई ये कहाँ पाबे, नंदा जात हे भई रामलीला ह। महूँ पाठ करहूँ भई, रामलीला कराहू त। अउ जब ले रामलीला पाठ करत हावंव, तब ले राम बने हंव, ए दरी घलो राम बनहूँ भई। सेठिया गे हस का डोकरा? ए दे डोकरी डोकरा मन ह राम लक्ष्मण सीता बनही, त कोन ह शोभा दिही तोला? राजा दशरथ के रोल कर लेबे ना गा, अइसे भी उमर तो हो गे हे तोर। चलो त ठीक हे, आज शाम ले करबो रिहर्सल ला। तुमन दोनों झन राम लक्ष्मण बनहा, अउ तेंह न रे हनुमान बन जाबे, अउ दू झन तो पीछू म बेंदरा मन हावय, तेला वानर सेना बना लेबे। अरे अरे, मजाक मत उड़ावा बिचारा मन के। अउ गांव घर के नोनी मन ला तियार करव महिला किरदार बर।